फेंक डरे हंव। फेंक डाले हस। वाह, थोड़ा अउ नखरा। वाह, या नख लखा हे। देख ना संगवारी हो, अइसनेच करथे, ब्लॉग बनाबो अइसे के कहि लेथे, अउ थोथना म दोताथे ना। टाइम हो गे, एकर वजह से जल्दी जल्दी करत हंव संगवारी हो। केक गरम रहिथे जी। जय जोहार अउ जय सतनाम संगवारी हो, मैं प्रीति लहरे अपन यूट्यूब चैनल में आप सब झन के स्वागत करत हंव। तो संगवारी हो, देखो आज हमन बनात हन कढ़ी, बनाबो कोचई पत्ता के। ये दे पूरा फेंट डरे हंव। फेंक डाले हस। फेंके नहीं हंव जी। कहीं के ना फेंक डाले कहिके। फेंट, फेंट। हाँ, फेंट डाले हस, मैं फेंक डाले सुने। तोरे फेवरेट हरे। तब ना। पहली उबालबो। ये दे हमर जुगाड़। दो बार करहूँ का? ये का हे जी? उबालबो जी। थोड़ा ढीला हो गया। ढीला हो गया? ढीला। गीला हो गया? तो बेसन डाल। गीला नहीं बोले, ढीला बोले हैं, देख लो। तो कैसे बनाथे तैं ह? उबालहूँ एला। ओकर बाद तहन काटबो। तहन एला तलबो तेल म, अइसे म खजवावे नहीं। मुंह खुजलाथे। ए थोड़ी ना लौकी कोफ्ता तइसे चाट चाट के खाबे। हाँ। बिना खुजलाए। ता जी। ले थोड़ा स्माइल कर। ये दांत निपोर दिस। देखो संगवारी हो, भाभिया के मम्मी ह प्याज छिलत हे। या देख तो जी, सुनती है। सुनाथा जी। बेटी, अभी काम होनी है। ढक दे, चलो। प्याज उआज सब चीज कट गे हे, ये हो उतारत हवा। ये दे, देख, जर गे, जर गे। ये दे, ये दे, निकल गे हे। अब एला का करही, वो जाने। काटबे तैं। Happy birthday to you. पहली बार बनात हंव जी मैं। उहे त कहात हंव जी, हैप्पी बर्थडे। 14 अप्रैल के आही तोर बर्थडे, अप्रैल के नंगा सितंबर म। 14 सितंबर के तोर बर्थडे आही, ते कल पहली ते पहली काट ले। अरे, हमर बर्थडे ला भी भुला गे। नहीं भुलाऊं जी, तोर बर्थडे ला कैसे भुला दंव मैं? नहीं भुलाऊं जी, तोर बर्थडे ला याद हवय। पहली बार बनात हंव संगवारी हो, पता नहीं कैसे बनही तेला, अउ आप मन ला दिखात भी हंव, अउ कैसे बनही पता नहीं, देखबो। बहुत गरम हे, टाइम हो गे, एकर वजह से जल्दी जल्दी करत हंव संगवारी हो। केक गरम रहिथे जी। देखा संगवारी, केक गरम रहिथे एकर बर। के खात बता तो। खाबो ना जी। आप मन का बोलथव संगवारी हो, कमेंट करके बताहू तो एला। हम खुद नहीं जानन। हमन तो कोचई पत्ता बोलथन, ये वाला पत्ता ला। अउ कई झन मन ह अरबी पत्ता बोलथे। अउ कुछ कुछ का का बोलथे, पता नहीं, संगवारी मन जानही। कढ़ैया म तेल डल गे हे। अब फ्राई करबो। एकर बाद एदे फ्राई करहूँ कहाथे, काला फ्राई करही वो ह। चलो देखते हैं कैसे करत हे, रोवत हे बिचारी ह। ये मारे हस। हाँ, अब कम मार डाले। बार बार मारथस तैं हमला। बेइज्जती। का करबो तबो हमन। नहीं मारे संगवारी हो, मोला बहुत मया करथे, नहीं मारे हा। लाड प्यार से रखथे मोला। ना जी? बेटी। ना जी? हो जी, बेटी हाँ। बर आज ही तो हम मुछ मुछ से दिखाता। ले ना जी। आ गे ना मैं। हाँ, ऐसने बनाए करना मोला अच्छा लगथे। देख सकल कैसे दिखत हे। या, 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 या। भाभी लेकिन नहीं हो गई जी, दाल डाले। वाह, ये दे फ्राई होथे। फ्राई होथे संगवारी हो। फ्राई करके निकालबो। ओकर बाद कढ़ी पत्ता नहीं है जी, कढ़ी पत्ता रहतिस ना मीठा लीम वाला, त अउ ज्यादा अच्छा लगतिस। ठीक है, खा लेबो, गरीब इंसान। सही बात है ना जी। भात नहीं खा इसका? सब खाथे भाई, अमीर रहा, गरीब रहा, सब खाथे। खाना भले कुछ भी खा ले, पेट नहीं भर, जब तक खाना नहीं खावे। वो लोग प्याज डल चुका है, फ्राई कर रही है प्याज को, और थोड़े में गुस्से में है ये। वाह वाह, थोड़ा वो नखरा। वाह, या नखलखा है। देख ना संगवारी हो, अइसनेच करथे, ब्लॉग बनाबो अइसे कि कहि लेथे, अउ थोथना म बता दे ना। आधा अधूरा बन जाथे संगवारी हो, तहन अइसने ओती नाचही, ओती कूदही, ओती कूदही, वीडियो देखही, ओती जाही गली के ती घूमे ला। बनात हस त पूरा बनाए कर, नहीं बनाना तो बनाए कर। हाँ भाई, जी हुकुम मैडम, कहते हैं जी हुकुम आका। सब्जी बनात हे, कैसे सब्जी बनात हे देखत हन आज। नहीं तो फिर एकर खेदा बिदा करे के प्लानिंग बनात हन हमन दोनों झन बाप बेटी। मोर खेदा बिदा करबे ना, लांघा रही जाबे। ये दे संगवारी हो, अब हमर कढ़ी बनने वाला है लास्ट में। अब थोड़ी खा लो। ये खत्म हो। लास्ट में बेसन डालबो घोर के। हैं? घोर के। धो के। धो के नहीं थे जी, तैं ना भैरा हो गया, कैसे लगथे? हाँ, भैरा हो गया मैं। थोड़ा वो पानी डाल ना, ये हो गया थोड़ा, थोड़ा पकन दे, पानी डाल। ठीक, बनना चाहिए अच्छा भाई, मेरा फेवरेट है ये। जी, अच्छा बनही। चाट चाट के खाबे। मैं खाते खाते। हाँ तो संगवारी हो, मोर बटकी धोए बर कहा थे। जातन भाई, का करबे, धोबो नहीं त खाबो काला, है ना? धोबो त खाही, दिही खाना, नहीं धोबो त नहीं दे खाना। ये इंसान है, ये दे। कुछ नहीं, खाई धोल के ना, धोवा था। ठीक है, मैं धो खात हूँ। धो के रेडी हो गए, अब जा देखा था भाई के कहा, देखा था, देखा था, देखा था या मतलब मत देखा कहा ना, मतलब सच्चाई को मत बता, बता रहे। ये दे संगवारी हो, एती ना देखो, पहला मत देखो, इग्नोर मारो। वाह। कढ़ी बन गे, लास्ट में धनिया डाल दे हूँ मैं। हाँ, अब पूरा बन गे, अब उतारहूँ, ये पूरा गाढ़ा हो गे। मिठाना चाहिए। मिठाई जी। मिठाई ना, अंदर तक गिस। बहुत सारा बने हवय संगवारी हो। पार्टी हे, दावत हे, सब झन ला गाड़ा गाड़ा आओ, खाओ, जाओ। कल के पीरी है तो कढ़ाई में चटक गई। आज आप मन ला पूरा, मतलब पूरा खाए बर मिली, पूरा करैया भर के आप मन के हरे। हाँ। ना बेटू? भाभिया बेटी क्या रे? हंसी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में बस इतना ही। लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। जो नया नया आए हो, ओ मन। ओ मन। और सब्सक्राइब कर रहे हो, ओ मन शेयर कर दो जी। ज्यादा से ज्यादा। और टाटा बाय बाय, अपन अपन ख्याल रखो संगवारी हो। बाय बोले बेटी। बाय बाय। कल मिलते हैं फिर नए ब्लॉग वीडियो में, आपसे बताते हैं अपने बारे में नेक्स्ट बार। अभी बताते हैं बोला भाई मैं।